मोते घर छाई आसिल जिते झड़ बतास अलगा बनानी घर छाई अलगा देखी चुकी के बेटा सुखद करे भाई पखर रोइत बोए देगा खुशी के प्रेम खुशी कथा देगी भूमि रुचि खुशी के प्रेम खुशी कथा देगी भूमि रुचि तुम बसे रवि दिव्य जीवन सारा झुम तनना तनना झुम तनना झुम तनना तनना झुम तनना आज हूँ पवित्र दिन आज हूँ खुशी दिन राखी बंधन उत्सव ए राखी से नाना प्रकार मिष्टान प्रस्तुत अच्छी समय को अपेक्षा न करी शीघ्र आरंभ कर राखी बंधन उत्सव ठीक अच्छी बापा ए भाई चल मुझे हाथ में राखी बांधी देबी कौन कहलु पाउना भाई हौ ठीक अच्छे राखी हेले भौणी भाई प्रथम तो आँखी बंद कर राखी हो भाई मो आँखी बंद कली तो हाथ देखा भौणी तो पाउना दौची दे भाई अरे तपन अरे बाबा तू कौन कलु तू पाउना पतर ये भौण अंगठी को कहीं कमेलु देख बापा खंडिया हो जाइछि अरे माँ तू व्यस्त होना रे सब ठीक हो बापा बापा मोर भूली जाछि बापा मु जानि नथिली दांत बाजी खंडिया हो बोली ए राखी ए तो भाई तपन क्षमा कर दे भौणी प्रथम को भाई एमिति दुष्टामी अब तू करबुनी ताइले जाके तते क्षमा करबी हां भौणी मु तते कथा दोछि राखी आउ केबे बे दुष्टामी करबिनी हो भाई मु तते क्षमा कर देली हेले भाई राखी मिष्टान तते कहली तू कान पे कहलुनी भाई ए भौणी बापा माँ अछंती जयंता ठाकुर प्रथमे तांकु मिष्टान खुआई तापर हम भाई भौणी खाइबा भाई हाँ भौणी बाकी शब्द खोजु ना सतर धन माने ए शब्द सुनिबा पाए मो कन केते दिलु अपेक्षा करथिला हां बाबा आज पूर्ण हो जाइछि सतर आज मैं बहुत खुशी बाबा प्रथमे मिष्ठान खाइबा तापरे तुमे माने खाइबो हाँ बापा देखु तो शांतिलता आम पुआ विद्या बुद्धि रे केते हो जाइछि ए तपन हाँ बापा सतर बाबा तो रत्तगड़ राज्य रे कीर्ति स्तंभ करबो बाबा स्थापन प्रजा निरंजन नामे उड़ाई पूजा केतन बाबा बापा मो तो ऊपर संपूर्ण विश्वास अच्छी ए संपूर्ण भरोसा अच्छी से तो शांतिलता आम पुआ हेबा ए रत्तगड़ राज्यर जगत जीता रुमको झुमाना हुआ जिया मोर सुना गहना रुमको झुमा
सती तू नाचुता तू मोरा मोरा मणि मुकुता धन बाकी मन पड़ी बंधा पुओ मोर गाव जगत गीता धन बाकी मन पड़ी बंधा पुओ मोर गाव जगत गीता झुमा झुमा पुओ झिया मोर सुना गहना हे जगतर नाथ जगन्नाथ ठाकुरे शांते हे केशव हे माधव प्रभु एमती मो सुनार संसार को खंड घड़ाई रखि प्रभु हस खुशी रखि शांतिरता स्वामी अरे आज हूँ पवित्र दिन आज हूँ खुशीर दिन राखी बंधन उत्सव ए शांतिरता स्वामी अरे देखिपारुछ आकाशर जन्मकु ए आम खुशी देखिए अरे नाची उठुछे ए तो रत्नगुण माटी हाँ शांतिलता आम खुशी देखिए अरे गाई उठुछे ए अरे तुम कौन कहब ना अरे कुह शांतिलता मुझे तुम मनर कथा ठीक जानी पारुछि ए शांतिलता अरे गोटे कथा कहबे स्वामी भगवान एक आश्चर्य एक अशुभ संकेत बाबा अरे कौन अच्छी हठात मंत्र कहीं व्याख्या सृष्टि होती कहीं कष्ट होती बाबा तपना तपना हे जगतर नाथ जगन्नाथ ठाकुरे ए तुम अपलक नयन देखी पारिछ प्रभु ए रूपेन्द्र दशा साहा हो ठाकुरे साहा हो नहिर मो राजवंश हेब समसाधन परिणत ठाकुरे दिने परर दुख देखी मो आखि तरले जाऊला आज मो दुख बुझब किए मो लुह बुझब किए ठाकुरे ए तुम कौन कल प्रथम एत खुशी देला तापरे पुरी कौन कष्ट विधाता लिखन के भीषण मिशिला जो न जानिला पुणा राजकन्या राजसुत नथिले नी जानी मिष्टान्न को खुआइले अद्भुत कागड़ी विचर प्रतिक्रिया रे राजा रानी मृत्यु घटिला देहा ये मत विचार तपना राखे ए बाबा ओ बच्चे भारी भिड़े ए तपना तू मते कथा दे बाबा बाबा अरे मते काहे संदेह लगुछि काहे मते शंका लगुछि बाबा ए होछि कहार कुटो चक्कात ए होछि कहार चलना बाबा तू मते कथा दे बाबा तू सेमानक तो छाड़बुनी सेमानक मारे जीवन रे शेष करे देबु तपन एई रत्नगण माटी रहिले बाबा तो सतक सत राजा और रानी आरपारी को चली गला परे हाँ
এই রত্নগড় রাজ্য তো শ্রীহীন হয়ে গলা ହେଇଗଲା এই রাজ্যের সমস্ত জনপ্রজা বি ଅନାଥ ହେଇଗଲେ ହେଇରା ତ ଥିଲା ମୋରି ପରମଶ ହେଇ ସଲାର ମୁଦ୍ଦା ସବୁକୁ ନେଇ ସେଇ ଆମ ବନ୍ଦ କୋଠରୀ ଭିତରେ ଭଟ କରି ରଖିବା ଯେମିତି ଯେ ମୃତ ଶରୀରଟା ପଚି ସଡ଼ି ନଷ୍ଟ ହେଇଛି ଯାଆନ୍ତୁ ବନ୍ଧୁ କିଛି ଗୋଟେ ଉପାୟ କର ହେ ବନ୍ଧୁ ହେବ ଯାଉଛି ହେଇ ରାଜଉଆସର ସମସ୍ତ ଲୋକ ଭଟ କରି ଦଉଛି ଯାଆନ୍ତୁ ବନ୍ଧୁ ଯାଆନ୍ତୁ। ଅହରା ହେ ହେ ରାଣୀ ମା ଆମକୁ ଭବସାଗରରେ ଭସେଇ ଆରେ ତମେ ଚାଲିଗଲ କୁଆଡ଼େ ତମେ ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲା ପରେ এই রত্নগড় রাজ্য তো শ্রীহীন হয়ে গলা রানী মা মুই আরু নেই বোঝে না বুয়া এই রাজ্যের সমস্ত জনপ্রজা বি অনাথ হয়ে মকে আরু কে ভাল ଏବେ পাইবা ଆମେ ଏବେ ଆମେ କ'ଣ କରିବୁ କେମିତି ବଞ୍ଚିବୁ ଏ ବନ୍ଧୁ ଆମେ ଏଠି ଯେତେ ମୁଣ୍ଡ କଚାଡ଼ି କଚାଡ଼ି କାଟିଲେ ବି ରାଜା ଆଉ ରାଣୀ ଆମ ଆଉ ପାଖକୁ ଆସିବେନି ଯଥାଶୀଘ୍ର ଶବ କୋକେଇର ବ୍ୟବସ୍ଥା କରି ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ଡାକି ଡାକି। ନେଇଯିବୁ ଆମେ ଶ୍ମଶାନ ଭୂମି ତାହେଲେ ମୁଁ ଡାକି ଦଉଛି ଡାକିଦେ ରେ ବାପା ହେ ରତ୍ନଗଡ଼ରେ ଜନ ପ୍ରଜା ଆରେ ଦେଖିବ ରାଜା ଆଉ ରାଣୀ ଆମ ଗହଣରେ ନା ନାହାନ୍ତି ନା ଶବ କୋକେଇର ବ୍ୟବସ୍ଥା କରି ନେଇଯିବା ଆମେ ଶ୍ମଶାନ ଭୂମିକୁ ଏ ବାବା ତପ ଏ ମା ରାକ୍ଷୀ ତମେ ଆଉ ଜମାରୁ କାନ୍ଦ ନା ମା କାନ୍ଦା ନା ଆରେ ଆମେ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମର କିଛି ଅସୁବିଧା ହବନି ଆରେ ଆମେ ପରା ତମ ସହିତ ସଦା ସର୍ବଦା ରହିଛୁ ବନ୍ଧୁ ହଁ ବନ୍ଧୁ ରାଜା ରାଣୀଙ୍କର ଜୀବନ ଆକାଶେ ସଞ୍ଜ ନଇଲା ବେଲ ବୁଡ଼ି ନାହିଁ ବେଲ ବୁଡ଼ି ନାଗି ଅନ୍ଧାର ହେଲା ଠିକଣା ଥିଲେ ବି ବାଟ ଜିଲା সম্পর্করে পছে দ্বার পড়ি যাও মিছ দুনিয়াকো ছাড়ি সে গলা ধন পাখি মন বন্ধা পড়িলা ধন পাখি মন বন্ধা পড়িলা স্নেহ মমতাকু ঝুরুছি মন আউ কি পাইব বাবা মা স্নেহ চালিছি নিজর আজি গেলা পর লোভরে ভসে চালি গলা দূর অদিনিয়া মেঘ ঝড়াইলা ধন
পাখি মন বন্ধা পড়িলা ধন পাখি মন বন্ধা পড়িলা ସତକୁ ସତ ରାଜା ଓ ରାଣୀ ଆରପାରିକୁ ଚାଲିଗଲା ପରେ ଏଇ ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟ ତ ଶ୍ରୀହୀନ ହେଇଗଲା ବନ୍ଧୁ। ଏ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ଜନପ୍ରଜା ବି ଅନାଥ। କଣ କହିଲେ ବନ୍ଧୁ? ଏବେ ପ୍ରଜାମାନେ ଆସି ଜଣାଉଛନ୍ତି କଣ ଜଣାଉଛନ୍ତି? ମଣିମା ରାଜା ଓ ରାଣୀ ଆରପାରିକୁ ଚାଲିଗଲା ପରେ ହଁ। କିଏ ଶୁଣିବ ଏବେ ଆମର ଗୁହାରି? बस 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 हो चौधरी खबर चौधरी ହେଇଥିବା ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲି ହଁ, ଆଜି ସବୁ ପୂରଣ ହୋଇଗଲା ବନ୍ଧୁ। ପୂରଣ ହେଇଗଲା। ହରି ରାଜାରାଣୀର ପାରିକୁ ଚାଲିଗଲା ପରେ ଆପଣ ସାଜିଲେ ଏଇ ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ଏକ ଛତ୍ରବାଦୀ। ବନ୍ଧୁ ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ। ହଁ ବନ୍ଧୁ ରାଜା ଓ ରାଣୀଙ୍କ ବିୟୋଗ ଆମେ କାହିଁକି ଏଠି ମୁଣ୍ଡ କଚାଡ଼ି କଚାଡ଼ି କାନ୍ଦୁ? ନାଇଁ ଖାଲି ଏବେ ଠାରୁ ହସୁଥିବା ଭଟ ଖୋଲା ହସ। ବନ୍ଧୁ ଆପଣ ପରା ସେଦିନ କହିଥିଲେ ରାଜା ଓ ରାଣୀ ଆରପାରିକୁ ଚାଲିଗଲା ପରେ ମତେ ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜସିଂହାସନ ପରେ ରାଜ ଅଭିଷେକ କରିବି। ହେଲେ ଆପଣ ଗୋଟେ କଥା ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି ବନ୍ଧୁ। କୋଉ କଥା ବନ୍ଧୁ? ଏଇଟା ରାଜା ଓ ରାଣୀଙ୍କର ଶୁଦ୍ଧିକ୍ରିୟା ସରିନାହିଁ। ମୁଁ ଯଦି ଏ ରାଜ୍ୟର ରାଜା ହୋଇ ପ୍ରଜାମାନଙ୍କୁ ଶାସନ କରିବି ତାହେଲେ ମୋ ପାଇଁ ଅଶୁଭ ହେଇଯିବ ନା? ହେ ହେ ବନ୍ଧୁ ଛତିକ୍ରିୟା ସିନା ସମାପ୍ତ ହେଇନି, ରାଜ ଅଭିଷେକ କାର୍ଯ୍ୟ ସିନା ହେଇପାରିବନି, ରାଜ ମକୁଟ ତ ପିନ୍ଧେଇ ପାରିବେ। ମାମଲ बोलो ଏ ଘଟ ଶଙ୍ଖ ହୁଳହୁଳି ସବୁ ବଜେଇ ଦେ। ठीक अच्छी रे बापा अरे देखु तो कौन बजे दिए घंट शंख आ समस्त पकई दियो हुलहुली इस घट कहलाई रत्नगड़ राज सिंहासन। নাই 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 বন্ধু এ যায় নিষ্কণ্টক হই নাই রত্নগড় রাজ সিংহাসন। माने ଏବେ ବି ଆମ ରାସ୍ତାରେ ଦୁଇଟି ଗଣ୍ଠ। आखिर दुईटी घंटा ସ୍ୱର୍ଗତ ରାଜା ମିତ୍ରସେନର ପୁଅ ତପନ ଓ ତା ଝିଅ ରାକ୍ଷୀ ହେଉଛନ୍ତି ଆମ ରାସ୍ତାରେ। ଯଥାଶୀଘ୍ର ଆମ ରାସ୍ତାର ଘଣ୍ଟାଟାକୁ ସଫା କରିଦେବାକୁ ହେବ। ଆସନ୍ତାକାଲି ମଧ୍ୟରାତ୍ରରେ ସେ ନିର୍ପଦ ବାଳକ ତପନ ଓ ଅଲକ୍ଷଣୀ ଝିଅ ରାକ୍ଷୀକୁ ନେଇ ଅଗମ୍ୟ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ନିର୍ମମ ଭାବରେ ହତ୍ୟା କରିବ। ସେମାନେ ଆମ ରାସ୍ତାରୁ ହଟିଗଲା ପରେ ଦେଖିବ ଦେଖିବ ବନ୍ଧୁ ଆମେ କେମିତି ଏଇ ରାଇଜରେ ରାଜ କରିବୁ। थपन रखी हे हे मथा प्रजात अरे शीघ्र दत्त अरे शीघ्र दत्त पलांतु हे हे बाबा पलांतु अभिनय अभिनय तू भी अभिनय कर हे हे मामो अरे बापा हे अब बच्चे बाबा चाहनी रे मु भी बंचिबा को चाहे हे राजाराणी तो मते भारी भलो पाउथिले रानी मा मते बेसी भलो हे पाउथे रक्षा तो पत्ते थे लगिले अरे बापा हे चली जाऊ रे मामो तू जान हे बुझाऊ रे ना रे बाबा मामो बाबा रे अरे बाबा रही जा रे बाबा हे तो तपन बाबू और राखी माइले हे बाबा तपन हे ठीक समय आस पहुंच गरे रे बाबा अरे बाबा हे भगत निष्पत्ति नीची हौ से निष्पत्ति होची हे सिंहासन रे बसी
ହେଇ ପ୍ରଜାମାନଙ୍କୁ ଟିକେ ଶାସନ କରି ଚୁପ୍ କର ମୁଁ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଉ କାହାକୁ ଶାସନ କରିବାକୁ ଦେବିନି ଆରେ ପାପି ତୋ ସ୍ୱରୂପ ଆମେ ଜାଣି ସାରି ହେଇ ଦବ ହଁ ତୁ ଗୋଟେ ହଉଛୁ ବେଇମାନ ବେଇମାନ ତୁ ଗୋଟେ ହଉଛୁ ନମଖରା ହଁ ତୁ ଗୋଟେ ହଉଛୁ ଏଇଟା ହେଲୋ ହାରାମ ଦାଦା ଆରେ ଆରେ ଭଣଜା ମାଲିକ ଆମକୁ କୁକୁର କହିଦେଲେ ରେ। अरे मामो हमें हेलो वही छाछा कुकुर हमें देखो तो कौन मालिक को नहीं यार ঠিক ଅଛି রে ବାପା हेटा मो हेटा हो जाए बाबा भाई भोड़ी रो शेष देखारी হবে हो जाओ जीवन रो केबे हेटा এই हेटा না পারে ସତରେ କାଣ ଭାଇ ଏଇଟା ହଉଛି ଆମର ଶେଷ ଦେଖା ଏଇ କଥା ଯଦି ସତ ହୋଇଥାଏ ନା ଭାଇ ତାହେଲେ ମୁଁ ତ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଭାଇ ମୁଁ ତ ବିନା ମରିଯିବି ନା ରଖିନା এই ভাই ভଉଣୀକୁ କିଏ ବି ଅଲଗା କରିପାରିବେନି ରଖ ଭାଇ ଜାଣିଛୁ ଭଉଣୀ ଭାଇ ଯାହାକୁ ଏତେ ବିଶ୍ୱାସ କରିଥିଲୁ ଭାଇ ଯାହାକୁ ଆମେ ନିଜର ଭାବିଥିଲୁ ସେ ପାପି ଆଜି ବିଶ୍ୱାସରେ ବିଶ୍ୱାସ पैसा नहीं दलाले আরে বাবা ହେଲେ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ଭାଇ ଏ ତୋ ଭାଇ ତପନ ଅଛି ନା ହଁ ତୋ ଭାଇ ତପନ ଅଛି হ্যাঁ ଅଛି ଅଛି ମୁଁ ତତେ କଥା ଦଉଛି কথা ଭଉଣୀ দে রে ବାପା দে কথা দে ଏ ତୋ ଭାଇ ତପନ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ হ্যাঁ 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 ତୋର ଛାଇ ହେଇ ରହି छाई ही नहीं बो রহিতা রে বাপা রহিতা କାହିଁକି ନା ଏଇ ହାତରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଛୁ হ্যাঁ ଭଉଣୀ। হ্যাঁ বাঁধিছি বাঁধিছি ଏଇ ରାକ୍ଷୀ ରହିବ ସାକ୍ଷୀ ଭଉଣୀ ହଁ ଏଇ ରାକ୍ଷୀ ରହିବ ସାକ୍ଷୀ जीवन जीवन तो देह चढ़ी जाना तू देह चढ़ी जाना भौणी के पाई गला राखी रहे पाउना राखी र पाउना एमती भाग्य कामर अछि मोरी मोरी आजी किए बंधुसी ए दुनिया संपर्क मन किछि बुझना संपर्क जदी भांगी मारताई काहे जे कोणा हुए काहे जे कोणा हुए पाई चढ़ी पचा भांगी बाजू झड़की आज पड़ी जाए झड़की पड़ी जाए निश्वास जी देला तो सतता करो गला तो दुखी चारिआड़े मरुभूमि पानी चोपे मिलना तू देह छड़ी जाना जीवनर जीवन तू देह छड़ी जाना तू देह छड़ी जाना भौणी के पाई गला राखी रहे पाउना राखी र पाउना राखी र पाउना
মাধব প্রভু ভগবান মোর ডঙ্গরাজর পপরটাকে ভাল করে রখিথিবু ভগবান ভাল করে রখিথিবু এবা আরে বারকোস সাড়ে বারকোস 24 কোষ পরে আসলে না মনস্কার বিকার অসুবিধা নাই দেখলা হো হাত তো হাতের কোলে সিংহ ছুয়া কোথায় খেলুছে রা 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 ইপুয়া দূর করলে যে মাক ছুয়া দয়া চলুছে আচ্ছা জীবজন্তু মানে বি ঠিক জানিছ হেলে এই মনু জাতি ছি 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 পনে পচরা পারবু আকে মা বিকুতে ছুয়া কে রাজা হেবি বলেছে তো কে মন্ত্রী হেবি বলেছে যাইছি টিকে আর আকে কাহার কায় অসুবিধা আছে যা বুঝি আসবি টঙ্গরে আরে জঙ্গলে জঙ্গলে ডঙ্গরে ডঙ্গরে আরে জঙ্গলে জঙ্গলে ডঙ্গরে ডঙ্গরে আরে জঙ্গলে জঙ্গলে পুলি পুলি ছাড়ে জঙ্গলে পুলি পুলি ছাড়ে জঙ্গলে বুঝুয়া ছাড়ে খবর মই তো ডঙ্গর রাজা সবর হো মই তো ডঙ্গর রাজা সবর মই তো ডঙ্গর রাজা সবর হো মই তো ডঙ্গর রাজা সবর জীবজন্তু গছলতা জীবজন্তু গছলতা জীবজন্তু গছলতা জীবজন্তু গছলতা পর যাতে মোহর মই তো ডঙ্গর রাজা সবর হো মই তো ডঙ্গর রাজা সবর মই তো ডঙ্গর রাজা সবর হো মই তো ডঙ্গর রাজা সবর রা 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 সুরক্ষা দায়িত্ব মোহর নাই করে আমি শিকার হো রজা হেই মুই পরজা পালুছে কিরে ভাগে সত মোরা জঙ্গল সুরক্ষা দায়িত্ব মোহর নাই করে শিকার হো রজা হেই মোহে পরজা পালুছে কিরে ভাগে সত মোরা জীব মরি গলে মুই মরি যাবি জীব মরি গলে
শহর বজারে সতে শহর বজারে সতে রোহিতর প্রচার মৈত ডঙ্গর রাজা সবর মৈত ডঙ্গর রাজা সবর মৈত ডঙ্গর রাজা সবর মৈত ডঙ্গর রাজা সবর ডঙ্গরে ডঙ্গরে আরে জঙ্গলে জঙ্গলে ডঙ্গরে ডঙ্গরে আরে জঙ্গলে জঙ্গলে পুলি পুলি ছাড়ে জঙ্গলে পুলি পুলি ছাড়ে জঙ্গলে বুঝুয়া তুমি খবর মৈত ডঙ্গর রাজা সবর মৈত ডঙ্গর রাজা সবর মৈত ডঙ্গর রাজা সবর মৈত ডঙ্গর রাজা সবর হরি মনস্কার বিকার অসুবিধা নাই দেখলা হো ভগবান প্রভু নীলমাধ মুনি ডঙ্গরাজর পোপর যাকে ফল করে রখিথিবু ভগবান ফল করে রখিথিবু যাইছে টিকে আর আগে কাহার কায় কায় অসুবিধা আছে যা বুঝে আসবে রক্ষা করো কে বলিয়াছে আমাকে রক্ষা করো রক্ষা করো রক্ষা করো ভগবান প্রভু তুমি কথা শুনেছে নাই বুয়া মরি ডঙ্গরাজর পোপচাকে জরুর বিপদ মারি আসুছে রক্ষা কর ভগবান রক্ষা কর প্রভু নাই না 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 যাইটা বি হো যাই সেটিকে আর আগে যা প্রভু নীলমাধ রক্ষা করো কে বলিয়াছে আমাকে রক্ষা করো রক্ষা করো রক্ষা করো রক্ষা করো কে বলিয়াছে আমাকে রক্ষা করো রক্ষা করো রক্ষা করো রক্ষা করো কে বলিয়াছে আমাকে রক্ষা করো রক্ষা করো রক্ষা করো এত সুন্দর বালুচিকে কাছে হত্যা করেছো এ তোমার বুড়া তোকে ভলে ভলে কৌছে মোর রাস্তার হটি যা একটু কালকে মারলে তোকে 5 লক্ষ টাকা মিলবা আচ্ছা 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 তোর কাম কবা কিছু নাই না কিছু নাই না সোনা মনুষ ভাই কত টাকা ও কমাছো মনুষ্য মারে টাকা কমছে ইহা তো বুড়া আজ মই তোকে মারবি ওকে মারবু মই ভি কে টাকা কমাবি কি কথা রে বেটা দেখো থা বেটা দেখা যাও তোর ইষ্টকে সুমর তুই বি সুমর জয় প্রভু নীলমাধ জয় মা শিব ই সবর বুড়াকে কলে কলে নব पुष्पराज कभी झुकता नहीं भोगता है मगर कभी छूटता नहीं सोला चोंडा इतनी सुंदर बालू छिके मारे तो उठला ओहो अरे कली चुकिया मनो ए बुआ इन्होंने तो कोटा बड़ घर छेड़ी खेती सीखी नहीं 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 जाए जब भी हो तब पाकिट के जाए देख से
तू के ना बेटा तू के ना তোর মা বুয়া কে নাই তু কে নাই জরে কো বেটা কো ଏ ଦୁନିଆରେ ମୋର ନିଜର ବୋଲି କେହି ନାହାନ୍ତି ଯାହା ପାଖେ ଏବଂ ମନ ପଦା ପଡ଼ିଥିଲା ସେ ତ ଛାଡ଼ି ଅନେକ ଦୂର হে মা হেনতা কথা নাই কো বেটা নাই কো মোর হুরুত ফাটে যাইছি ওহো গুলগুলা तू आउ चिता नहीं कर बेटा तू आउ चिता नहीं कर मरण भी छुआ फुता नहीं न आज मुको ऊपर बड़ा है करी दे छन ई लुलिका पुष्मे पालमे अरे बोल कर में सत कथा ई धन पाखे मोर मन बंधा पड़ी छे জনহ লেখে ধন তোর চন্দর বদন রোজা ঝিয়া হেন্তা তুহি দিশু ধন রোজা ঝিয়া হেন্তা তুহি দিশু ধন রোজা ঝিয়া হেন্তা তুই কিছু অছু ধন রোজা ঝিয়া হেন্তা তুই কিছু অছু ধন ধনরে মোর পাখে মন বন্দিত হেলান মোরা কি সফল হেবু তুই মো জীবন মোরা কি সফল হেবু তুই মো জীবন बेटा तू नहीं कर यह जब तो का उसमें पाल में और बोर कर में उसमें पाल में घर करने में छिहबो मोर पिता ऊपर वाला दै छमते कांदन की धक्का ऊपर वाला दै छमते कांदन की धक्का फूल जन लाख धन तो चंदर बदन राजा थिया हेंता तू किसु अछु धन राजा थिया हेंता तू किसु अछु धन